स्पेशल ॿारनि जी तालीम ऐं बहाली जे खाते DEPD सिंध जे उस्तादनि ऐं नंढनि मुलाज़मनि खे 35 सालनि खां प्रमोशन खां महरूम रखण ख़िलाफ़ सखर में एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो ऐं सख़्त नारेबाज़ी कई। इन ॾिस में स्पेशल एजुकेशन सिंध जे DEPD जे नंढनि मुलाज़मनि जी तंज़ीम ऑल सिंध नॉन गेज़ेटेड एम्प्लॉइज़ एसोसिएशन जे अॻवाननि रईस अहमद अबड़ो, मोहम्मद सलीम खोसो, नवीद राजपूत, पीर जहानिया शाह, ख़ालिद हुसैन पिताफ़ी, ग़ुलाम रसूल महर ऐं अब्दुल समी सोलंगी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त स्पेशल एजुकेशन ऐं बहाली वारे सेंटरनि जे मुलाज़मनि पारां पंहिंजे जाइज़ ऐं क़ानूनी हक़नि लाइ केतिरनि ई सालनि खां पुरअमन तरीक़े सां जिदोजहद करे रहिया आहिनि। डिपार्टमेंट में मुक़रर हर सेक्रेटरी खे प्रमोशन ॾियण लाइ चवंदा रहिया ऐं यकीन ॾियारण बावजूदि इन ते अमल न कयो वियो। अॻवाननि वधीक चयो त असीं चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह खां मुतालबो करे रहिया आहियूं त नंढनि मुलाज़मनि जे जाइज़ हक़नि में रुकावट विझंदड़ करप्ट ऑफिसरनि खे इन मुहकमे मां नेकाली ॾिनी वञे ऐं स्पेशल ॿारनि जी बहाली जे इदारे जे नंढनि मुलाज़मनि जिन में स्पेशल एजुकेशन वफ़ाक़ जे स्पेशल एजुकेशन जे इदारे ऐं सोशल वेलफेयर मां आयल नंढनि मुलाज़मनि खे प्रमोशन ऐं टाइम स्केल ॾिनो वञे। ॿी सूरत में पुरअमन एहतजाज जो सिलसिलो जारी ऐं सारी रहंदो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची